अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं आहियां पेरिया गुल। सबका पेरी एक नज़र हेडलाइंस ते। हंगू में एक बे पुठियां ब धमाका, एसपी ऑपरेशन समेत ब पुलिस एहलकार शहीद। पुलिस चौकी वेझो धमाकन में एसपी ऑपरेशन असद जुबैर समेत ब एहलकार शहीद थी विया। धमाकन बाद पुलिस जो इलाइके खे कड़ो। रेस्क्यू ऑपरेशन जारी। वफाकी घरू वज़ीर मोहसिन नकवी वाक़े जो नोटिस वरितो। लकी मुरुवत में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन 8 परडी दहशतगर्द मारिजी विया। सिक्योरिटी ज़रियन मूजिब लकी मुरुवत जे इलाइके वांदा शेखुल्ला में इंटेलिजेंस जे बेसिस ते ऑपरेशन कयो वियो। 8 दहशतगर्द मारिजी विया ऐं 5 दहशतगर्द ज़ख्मी थिया। इलाइके में दहशतगर्दनि जी मौजूदगी जे ख़दशनि सबब सर्च ऑपरेशन जारी। नेशनल एक्शन प्लान तहत अमन अमान बहाल थियण ताईं ऑपरेशन जारी रहंदो। वफाकी घरू वज़ारत पारां टीएलपी ते पाबंदी जो नोटिफिकेशन जारी। पाबंदी मड़ियल पार्टी करार। घरू वज़ारत जे नोटिफिकेशन खां पोइ टीएलपी खे हाणे पाबंदी मड़ियल पार्टी करार ॾिनो वियो। वफाकी काबीना गुज़िरियल ॾींहुं टीएलपी ते पाबंदी जी मंज़ूरी ॾिनी हुई, जंहिं बाद घरू वज़ारत मज़हबी पार्टी ते पाबंदियुनि जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ सां कतर जे वापारी सनत वारे वज़ीर शेख फैसल बिन सानी सां मुलाक़ात। पाकिस्तान ऐं कतर पारां तवानाई ज़राअत इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सियाहत बतरफ़ी वापार ऐं सीड़पकारी में ताउन वधाइण मुतफ़िक़। शहबाज शरीफ पाक कतर लाॻापनि जे मुस्बत रुख ते इत्मीनान जो इज़हार कयो। पाकिस्तान इलाइक़ाई सालमियत जी हैसियत ऐं अहम इत्तेहादी हुजण ते कतर जे किरदार खे साराहियो। मुलाक़ात में वज़ीर आज़म पाकिस्तान जी सीड़पकारी वारी दोस्तनि पॉलिसियुनि खे उजागर कयो वियो ऐं वज़ीर आज़म बतरफ़ी वापारी सीड़पकारी ताउन खे वधाइण जी अहमियत ते ज़ोर पिणु ॾिनो, जंहिंमें तवानाई ज़राअत ख़ुराक जे तहफ़्फ़ुज़ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सियाहत ऐं बुनियादी ढांचे जी तरक़ी जा मौक़िया शामिल आहिनि। ॿिन्हिनि अॻुवाणनि गॾियल मुफ़ादनि खे नज़र में रखंदे वेझा लाॻापा बरक़रार रखण ते इत्तफ़ाक़ कयो। रावलपिंडी जे दहशतगर्दी जे ख़ात्मे वारी अदालत पारां अलीमा ख़ान जो पासपोर्ट, सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट ब्लॉक करण जो हुकुम। एटीसी अदालत में सादिकाबाद थाणे ते दाख़िल थियल 26 नवंबर महीने जे केस जी ॿुधणी। अलीमा ख़ान गिरफ़्तारी वारंट जारी थियण बावजूद अदालत में पेश न थी। अदालत पारां अलीमा ख़ान खे गिरफ़्तार करे ईंदड़ ॿुधणी ते पेश करण जो हुकुम। अदालत संदसि पासपोर्ट, सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट ब्लॉक करण जो हुकुम ॾिनो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रम्प चयो आहे त इस्राईल अमन मुआहिदे ते सुठे नमूने अमल करे रहियो आहे। को बि गणती न करे ओलह किनारे खे ज़िम न कंदो। हमास जेकॾहिं मुआहिदे ते अमल न कयो त अमरीका मुदाख़लत कंदो। वॉशिंगटन में मीडिया सां ॻाल्हाईंदे ट्रम्प चयो त अरब मुल्क गज़ा में अमन लाइ सहकार करे रहिया आहिनि। मूंखे उमेद आहे त चीनी सदर सां मुलाक़ात कंदसि त सुठा नतीजा निकिरंदा। अमरीका अॻियां कॾहिं बि न झुकंदसि, प्यूटन जो ट्रम्प खे वाज़े पैगाम। सदर व्लादिमीर प्यूटन चयो त अफ्रीका जगैर दोस्ताना कदम रूस ऐं अफ्रीका विच में लाॻापा वधीक कमज़ोर कंदा। को बि ख़ुदि मुख़्तियार मुल्क दबाउ में फ़ैसिला नथो करे सघे। प्यूटन तस्लीम कयो त वॉशिंगटन जे नई पाबंदियुनि जो रूसी मईशत ते कुझु असर पइजी सघे थो। रूस ॿाहिरां दबाउ बावजूद पंहिंजी पॉलिसियुनि ते क़ाइमु रहंदो ऐं आज़ादाना तौर ते फ़ैसिला कंदो। गवर्नर पंजाब चयो आहे त पीपी मुस्लिम लीग नून जो इतिहाद प्यार या जज़्बो नाहे पर मजबूरी आहे। लाहौर प्रेस कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे सरदार सलीम हैदर चयो त जेकॾहिं असां गॾिजी कमु न कयो त मुल्क खे नुक़सान थींदो। खीर ऐं माखी जा दरिया न वही रहिया आहिनि पर हालतूं बहितर थी रहियूं आहिनि। मुस्लिम लीग नून ऐं पीपल्स पार्टी जा कारकुन गॾु नथा थी सघनि। लठ खणण सां खैबर पख्तूनख्वा जा हक़ नथा खसे सघजनि। खैबर पख्तूनख्वा खे पंहिंजा हक़ हासिल करण लाइ ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं। पंजाब जी इतलात वारी सूबाई वज़ीर उस्मा बुखारी चयो आहे त हुकूमत जो फ़ैसिलो के मज़हबी जमायत जे ख़िलाफ़ नाहे ऐं टीएलपी ते पाबंदी हणण हिकु माइंड सेट जे ख़िलाफ़ रियासत जो फ़ैसिलो आहे। पार्टी क़यादत इत्तफ़ाक़ कयो आहे त माज़ी जे ग़लतियुनि खे दुरुस्त कयो वञे। तहरीक लबैक पाकिस्तान वारा जेको कुझु करे रहिया हुआ उहा सियासत न पर विगोड़ हो। टीएलपी खे हिकु प्रोजेक्ट जे तौर आंदो वियो हो। निजी टीवी खे इंटरव्यू ॾींदे उस्मा बुखारी चयो त इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त गुज़िरियल वक़्त में जिन जमायतनि ख़िलाफ़ पाबंदी हई वई उन्हनि वरी नालो मटाए कमु शुरू करे ॾिनो हो, पर हिन भेरे ईअं हरगिज़ करणु कोन ॾींदासीं।